नमस्कार। तो बाबा गोपालपुरिया एगो नया चैनल अपनी माई भाख खातिर लेके रउआ सबकी सोझा रउआ सबकी सेवा में हाजिर बने। ये चैनल के नाम बा पहरुआ। रउआ सब तो जानते बनी भोजपुरिया क्षेत्र में पहरुआ के मतलब का होला। शाब्दिक रूप से देखल जाओ तो पहरुआ हुआ ना जौन ओखरी में धान जौन भी चीज़ कूटल जाला ना पहरुआ से। तो पहरुआ के पीछे तो वैसे अगुआ भी होला ओकर भावार्थ, लेकिन वो जौन शाब्दिक अर्थ बा वही में बहुत कुछ अर्थ देखी तो छिपल बा। अब पहरुआ का करेला, जैसे धान उन के जब कुटाला ना तो चाउर बाहर निकलेला उससे। तो कहला का मतलब ये बा ना कि पहरुआ का मतलब वो भइल ना कि जैसे कोनो चीज़ में निखार ला दे, मतलब कि अगुआ तो मतलब ही बा लेकिन निखार लाए वाला भी चीज़। तो ये जौन हमार चैनल बा इस समाज में निखार ले आवे खातिर, कुछ अच्छा चीज़ के आगे ले आवे खातिर और गलत पे भी प्रहार करी ओके अच्छा बनावे खातिर। तो ये विशेषकर जौन पहरुआ हमार चैनल बा यहाँ हम न भोजपुरिया समाज से जुड़ल देश विदेश के भी गांव जवार के गांव देहात के राउर आपन खबर समाचार यहाँ सुनाई भी आ रोजो यहाँ समाचार सुनावल जाई। देश विदेश में का हो रहा बा, आ भोजपुरिया समाज में का हो रहा बा, आ भोजपुरी में ही सुनावल जाई या भोजपुरी के लेके सुनावल जाई, मतलब ओके प्राथमिकता रहल जाई भोजपुरी के। तो हमारे दिमाग में काफ़ी दिन से रहल कि काहे ना भोजपुरी में कुछ समाचार पत्र निकलो, लेकिन भाई उतना सक्षम नहीं भइल। भविष्य में हो सकला कि भोजपुरी समाचार पत्र निकाली हम, लेकिन अब हम सोचनी है कि इतना अच्छा प्लेटफॉर्म बा ये यूट्यूब, तो काहे ना यही के उपयोग करो। तो हम रोज़ो 10 मिनट भा 5 मिनट भा 2 मिनट भोजपुरिया समाचार भोजपुरी में अपनी भाषा में माई भाषा में रउआ सबके सुनाई। काहे कि हर भाषा में सुनल जाला देखल जाला, लेकिन अपनी भाषा के जौन आनंद है ना परमानंद है। हम तो हमेशा ही कहनी कि हर भाषाओं के सम्मान बा, हर भारतीय भाषा के सम्मान बा, लेकिन भोजपुरी हमार माई भाषा हमार अभिमान बा। यहाँ जो हम अभिमान कहतनी वो अभिमान से अलग होके गर्व के सम्मान के पोषक बा। तो ये में हम का करब ना कि कबो कबो रउआ सबके ना कुछ खिस्सा कहानी या भोजपुरिया समाज से जुड़ल कुछ ऐसन बात रोचक भी यथार्थ भी रउआ सबके सामने परोसबी। पूरा हमारा विश्वास बा यकीन बा कि रउआ सबके पूरा आशीर्वाद स्नेह दुलार ये चैनल के मिली। तो मतलब चैनल के मिलल तो मतलब हमहू के मिलल, अपनी भाषा के मिलल, माई भाषा के मिलल। आगे बढ़ी इसके पहले हम ये कहना चाहता नहीं, कुछ लोग कहला कि भोजपुरी जौन है वो गंवारूपन झलकेला। तो हंसी वाला हमरा भोजपुरी एगो ऐसन भाषा है कि एक भाषा ना कह के रउआ एगो संस्कृति एगो सभ्यता के सृजन कर सकेनी। और रुआ देखी ना मतलब भोजपुरिया जो समाज बा, अब हम ही ना ये मतलब और भाषा के हम कुछ ना कहब, लेकिन हिंदी भी बहुत सारा भाषा भोजपुरी से बहुत कुछ अपनावेला। और देश विदेश में भोजपुरी बड़ी स्तर पर बोलल जाले। हम ही कहनी ना भोजपुरी जो भाषा के जो सही परिभाषा होला ना भाषा बहता नीर वो भोजपुरी में देख सकेनी। इतना सरल बोलने में, इतना आसान, इतना मिठऊ भाषा और यो हुई कुल, लेकिन ये हो बहुत ही मिठऊ बा, बहुत सरल बा, एकदम स्वाभाविक रूप से भोजपुरी बहेले, कहीं कोनो रुकावट नहीं के। मतलब कि आजकल देखते बानी कि बहुत सारा भाषा उनके प्रभाव पड़ जाता, लेकिन फिर भी भोजपुरी आपन जो एको रूप रंग शैली ओके हमेशा बनावत आगे निकलत चल जाता। तो ये चैनल के मेन जो मुख्य उद्देश्य बा वो यह बा कि भोजपुरी में समाचार सुनावल जाई, कुछ रोचक किस्सा कहानी बटकही भी कबो कबो यहाँ ले आवल जाई। काहे कि हम आज अपनी लड़का से पूछत नहीं है कि हमें के रोजो मतलब कि लाइव ही ला सके निका। तो वो कहता कि शायद 10,000 की 1,000 कुछ तो पहले होके के चाहिए एक सब्सक्राइबर चैनल के, तबे होई। तो खैर हमरा ओकर परेशानी नहीं के, हम तो अपन बात कहब निष्पक्ष रूप से अपन बात राखब। हाँ, और जब समाचार के बात आई ना तो ऊपर जो हमार विचार बा
ओकर हम कोशिश करब कि ओकर प्रभाव मत पड़ो, जो निष्पक्ष चीज़ बा वह राखल जाओ। तो बहुत कुछ बात कल जाई, बहुत कुछ सुनल जाई। तो तब तक खातिर नमस्कार बा, फिर मिलतनी एगो अगला वीडियो में। तब तक खातिर नमस्कार बा, अपन आशीर्वाद बनौले रही और ये चैनल के सब्सक्राइब करी। माई भाखा के सम्मान आपन सम्मान है, देश के सम्मान है, अपनी भोजपुरिया समाज के सम्मान है। तो नमस्कार बा, जय जय बा, आप सबके। तो मिलते नहीं अगला वीडियो में, तब तक खातिर नमस्कार।